एफएम बिल्डर्स से जुड़े हुए सभी आला अफसर, ओनर, उनके कर्मचारी और उनसे जुड़े हुए सभी भाई बहनों को बसंत गुरु जी का प्रणाम। यह वीडियो संदेश मुझे भेजने की आवश्यकता महसूस हुआ कि एक बार आपको आगाह कर दूं, जो मेरा कर्तव्य है, मैं उसको पालन कर रहा हूं। शेष मेरे इस वीडियो संदेश को कितना गंभीरता से लोगे, नहीं लोगे, चिंतन करोगे, मनन करोगे, नहीं करोगे, क्या करोगे, इसके लिए आप पूरी तरह से आज़ाद हैं। गुलाम मानसिकता कभी बेस्ट वर्क नहीं कर सकता। और इन दिनों एफएम बिल्डर्स के कर्मचारियों के बीच में, अधिकारियों के बीच में, ओनर्स के बीच में एक मानसिकता की गुलामी, एक गुलाम सोच, एक आधे अधूरे सोच, एक जो फंडामेंटल चीज़ जो होती है, उसकी बहुत बड़ी अभाव है। मैनेजमेंट भी बिखरा हुआ है, उसमें भीतर से आत्मबल लगभग लगभग क्षीण हो चुका है। जब आत्मबल क्षीण हो जाता है, आत्मविश्वास कमज़ोर पड़ जाता है, तो मेरी सारी योजनाएं, जो कल तक सफल था, जो कल तक बेहतर था, आज वह असफल होने लग जाता है और मुझे ही काटने को दौड़ पड़ता है। एक एग्जाम्पल देता हूँ। ये वीडियो संदेश देने के पीछे एक और कारण है। मैं क्यों ये वीडियो संदेश बना रहा हूँ, पहले उसी को बता देता हूँ। जनवरी से 18 जुलाई तक मैं एक ही चीज़ सुनते आ रहा हूँ कि बस थोड़ा काम है, हो जाएगा। यानी जेन मिठलबरा के ऐसे मीठ मीठ बोले के स्वभाव है, जेकर झांसा दे के, फंसा के, लटका के, झटका के, भटका के काम ला लटकाए रखे गइस। ये गुण ह अवगुण में बदल गे। अब ओइसे सब कर्मचारी मन के तनखा लटक गे मिठलबराई के मारे, एदे हो जाए, एदे दे देथन। ऐसे करके अतका कन मकड़ी के जाल कस अपन बुन डारिस ये मिठलबराई ह। तो भाई, मैं तो सरफराज लंग मोर सीधा हो रहिसे, मैं समझेंव सरफराज बड़ मिठलबरा हे। फिर ये बीच में होइस का कि आज 18 जुलाई होगे, सब धुरंधर, बड़े बड़े ओनर से लेकर के जतका ओकर कर्मठ हे, जेकर पास पैसा कमी नहीं है, है ही नहीं कमी, बस कमी है तो ओमा लगाए बर, कोन लगाए अपन पैसा? काहे डूबे के संभावना है, जेन लगाए हे तेकरे डूब जाए। और सबके घर में संपन्नता है, पर बात है ना, वही मिठलबराई वाला, वो स्वभाव में जेन बोए हन, तेन अब काटत हन गा। अब जेन बोबो, तेने तो काटबो। हमरे लंग लहुट के आथे वो। हाँ, आज नहीं तो कल आ जाथे, इधर जल्दी आ जाथे, और ज्यादा दिन लगथे, कोनो ला, कोनो जल्दी लग जाथे। तो मोला तो नहीं मिलिस भाई, 18 जुलाई तक मोर घर कंप्लीट, है ना। अब मांगे जांचे, मोके जरूरत आ पड़िस, तो अनूप सर ह मोर घर के कागजात तो दिहिस, पर अभी रजिस्ट्री के मूल दस्तावेज अउ इसने कुछ कुछ अउ दस्तावेज ह बचे हे, है ना। तो ओकर लिए अनूप सर का भाई धन्यवाद, अच्छा आदमी, भला आदमी। मोटवानी जी जेकर लंग मैं जमीन के डीलिंग होइस, अच्छा आदमी, भला आदमी, है ना। 60% में कोई आदमी अच्छा है ना, तो आज के समय में वो बिल्डर्स का जुड़े हुए दलाल मन ला, क्रेता विक्रेता मन ला अच्छा आदमी बोलथन। 60% हो जाए तो बहुत बड़े बात हो जाथे, 50% हो गए तो हम सोचथन बड़ भाग्यशाली है कि हम ऐसना आदमी लंग मुलाकात होए। लेकिन ये कंपनी में तो, एफएम कंपनी के जिन बिल्डर्स के जिन कर्मचारी है, अरे एको परसेंट कहूँ सच बोले के स्वभाव आ जाए ना, तो आज भी संभल जाएगा। हाँ, नहीं तो ना 12 के भाव में जाए में कोई टाइम नहीं लगे। मैं देखा था तो अब होइस का, जनवरी महीना में तो मैं बेवकूफ बन गए, उल्लू बन गए। फरवरी में आई तो मोर समझ बात आ गई कि जिन सरफराज नाम के आदमी है, ये तो मुसलेड़ी सांप से भी ज्यादा अपन तिरछट है दादा। और कोबरा और करेत भी एकर जहर ह कम है, काहे कर जे भीतरी में जे जहर पलथे, वो बड़ा गरकट्टई वाला जहर पड़थे, वो जेकर पाए तेकर धनिया बो के रख दे है, है ना। ओमा बड़ा महारत हासिल, मैं समझ गए हैं अपन बात ला। लेकिन अब भाई तुहार मामला में का करते, मोला तो मोर घर बन जातिस, तो मोला तुहार बीच में पड़े के जरूरत नहीं है। लेकिन मार्च में आए तो महूँ ल उसी मिठलबराई करके घुमाना शुरू, बातें बात में उलझाना शुरू। मार्च में कहत हे, "पैसा तोर बचे पैसा ल दे देबे गुरुजी, तो मैं 15 दिन में रेडी करके पूरा के पूरा घर ला टनाटन कर देहूँ।" अच्छा, पूरा कर देहूँ। अच्छा, मैं दे देहूँगा। अब भाई, मोर से दुनिया में बड़े बेवकूफ कोई थोड़े हो है। वो तब भी लो, मैं ओकर बात मान के दे देहूँ। चल, थोड़कन एक नेंग पैसा बचा डाल रहे हैं, थोड़कन, बहुत थोड़कन बचाए, जानबूझ के बचाए। लेकिन वो मिठलबराई जाबे नहीं करिस। बस ये दे होवत हे, ये दे होवत हे, ये दे होवत हे, कहत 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 अब जीव अकबका गे ददा। तो अप्रैल महीना में ना मोर भीतर के लेखक जाग गे। बहुत दिन हो गे रहिस, 1-2 साल हो गे रहिस, लिखे छोड़ दे रहे हंव, ज्यादा पुस्तक नहीं लिखत रहे हंव ओ समय। अब अप्रैल महीना में जेन ओकर मैं चक्कर लगाएंव, जेन चक्कर लगाएंव, जेन मैं नंगोई से सकरी हाँफा, नंगोई आत गए, जात गए, स्वास्थ्य खराब होए के बाद भी आना जाना, लइका ल शिफ्ट करना हे कहिके। अब वचन दे पारे रहेंव, लइका ल तो शिफ्ट हो जाए बाबू। अब व्यवसाय देते यहीं रहिबे बिलासीपुर में, या दतका कन पैसा खर्चे हन गा, तब 49 लाख, 50 लाख के खर्चा करे हन बाबू, त काहे तेनते तेनते हाथ पैर मारबे गा कहिके। अब जेन घचंकर परे हंव मैं, तब फिर अप्रैल महीना मोर भीतर के पत्रकार जाग गे। अउ कहिस के ब्यूरो चीफ होकर के तैं एकर सुनत हस, अभी अभी तैं एकर बनाओ समाचार, अतका कन तोर पास एविडेंस हे, तोर पास अतका कन प्रमाण हे, ऐसी की तैसी हो जाए, अभी धनिया बोआ जाए, खटिया खड़ी हो जाए। अब भीतर के पत्रकार जाग गे, अउ का, भीतर के संवाददाता जाग गे, एती लेखको जाग गे, अउ गुस्सा वाले आदमी हे, बाप दादा से धरे बैठे हे गुस्सा का, तो काहे के हमरो दिन ददा रहिस हे ना, अरबोपति से लेके कंकालपति हो गे रहिस हे। हमकन धन के आथे अउ जाथे अउ कैसे होथे तेकर बारे में तो जब पूरा के पूरा पता हे भैया। ये छोटे मोटे बिजनेसमैन में का निपोर बात रखे रथे, हैं? तो ओकर तो लइका जेन अपन में कमात हन तो खात हन तो जियत हन गा। तो पैसा के घमंड में तो बड़े बड़े आदमी रफू चक्कर होके उड़ जाथे। कब उड़ा हे तेकर पता चले, कब ओकर चूना लगा दे हे, वो समझ नहीं आहे। मोर तो समझ में आ गइस कि भैया ये बिल्डर जेन सरफराज भाई हे, जेन हा ये सब ले चूना लगात हे, का महूं ल चूना लगात हे। तो मैं खोदाई शुरू करे हंव, पत्रकार आदमी के बुता रथे भाई, खोदना, एविडेंस इकट्ठा करना, प्रमाण इकट्ठा करना। फिर अब ईडी वाले भी लंग बहुत पुराना दोस्ती हे, 20-25 साल से दोस्ती से ज्यादा दिन हो गए हे। हाँ, अब वो, अरे, अउ कई ठे विभाग मन लंग कतका दोस्ती परे पर रहिस, तो का करबे? लेकिन उपयोग नहीं करत रहेन, कोनो कोनो जगह कर देत रहेन। एक संगवारी हे इसने रायपुर के हमर संगवारी गा, मोर संग बड़ छल कपट कर दिस। अब छल कपट के तो सहत भले सहेंव गा, 6 महीना सहेंव, साल भर सहेंव, अब फिर गया 1 साल के बाद पर ओकर धनिया बोले शुरू करे, तो साले आज ओकर 50 एकड़ जमीन बिक गे, ओकर राजनीतिक जीवन खतम हो गे, ओकर नौकरियो गए, ओकर बीबियो बाल बच्चा कमात हे, तो टेलरिंग मशीन करत हे, तो रोज रोटी के जीवन ला खात हे, गए, सब फुका गे पूरा। अब पछताए होत का, जब चिड़िया चुग गई खेत। तो भाई अब माथा छरिया जाथे ना, बिफड़ गए तो फिर अब तरीका ते फिर उखाड़ के भी फेंके ल जानथन गा, एकदम वैसे हव, उखाड़ के तो फिर उखाड़ू देथन। हाँ, ऐसे थोड़े हे का कि गाँव किसान हन तो भारी जोजवा पानी होबो। हाँ, दिखथन जोजवा, हाँ, जोजवा, बेवकूफ भी हन, काहे बात मा जाथन, मीठ लबरा बोले नहीं है। तो मोर ये अंदर के ना ये सब गुण मन जाग गे गा। अब मैं अपन अब संगी संगवारी मन ला बोलेंव, न्यूज चैनल वाले मन ला, मैं बोलेंव कि भैया, ये अतका मोर काम करत हे भैया, संगवारी मन राजधानी में दिन बैठे बैठे हे, रायपुर में उहाँ बैठे हे, उहाँ बैठे हे, नागपुर इहाँ बैठे हे, ओती बैठे हे, दिल्ली में बैठे हे, हैं? अरे, मोरो मुँह ल तो एक झन बनात हे का, चूना लगाए लागिस एक झन का, बड़ मीठ लबरा करे लागिस, देख तो एकर बारे में थोड़ा थोड़ा पता कर। अब देखत देखत संगवारी, जून के आत आत तक के पूरा रिकॉर्ड मोर हाथ में आ गए। हाँ, जेन क्षण चाहो तेन क्षण धनिया बो दे जाए। ये बात ला मैं ऐसे नहीं बोलत हूँ, रिकॉर्ड में बोलत हूँ, हाँ, रिकॉर्ड वीडियो करके बोलत हूँ, हाँ, ताकि मोर ऊपर मानहानि करना होय तो कर सकत हव। काहे मैं तो चाहते हूँ मोर ऊपर तो कुछ करबे तो फिर मैं अपन ला खोलिहूँ। अब बहुत थक गए हूँ, मोर माथा छरिया गे, एकदम बिफट गए। अब आजो गए हैं तो वो टंकी साले हे, ढक्कन फेंका, वो टंकी निकले लगे नहीं है, काम थोड़ थोड़ होथे, हाथी निकल गए हे, पूछी भी निकलत हे। अब वो पूछी हर जे माड़े हे, वो लंग के टाइल्स टूटे, वो लंग के वो है, वो लंग पानी चुहत, अब मीटर के तीर पानी चुहत हे साले। अब बताओ, करंट नहीं फैलही तो का फैलही गा? ऐसे लेंटर बने, ऐसे छत बने, ऐसे मकान बने हे कि अब वो ओकरे भीतरी में चुहा, कहत कहत थक गया। भाई, वो नान कन नाली लगा दे गा बाबू, तो वहाँ बालकनी से पानी निकल जाए। ये टाइल्स का ठीक कर दे बाबू, ये घास ला अलग मिट्टी डाल दे बाबू, ये जेन दरवाजा हे, ये एका तो बढ़ई लंग लाके एक ठो ठीक करवा दे। हावय निमगा गा, थोड़ कन काम हावय, ज्यादा के काम नहीं। अब फिर बड़े काम तो करे नहीं सके ना, अब तो सुधारे नहीं सके। जेन बिल्डिंग खराब कर डारे हे, जेन टेढ़वा बना डारे हे, जेन दीवार का सही बना हे, अब ओला थोड़े सुधारही, महूँ नहीं कहत हूँ, लेकिन अब मोर माथा ह छरिया टाइम आ गए हे। मैं 22 तारीख के मैं अपन चाबी के लेके आ जाहूँ मुर्तजा साहिब। ओकर बाद मैं अपन काम ला मैं करा ले हूँ, भगवान के देहे ओतका कन कुवत हवय। लेकिन आप समझ जाओ, आपके पास मजदूर का देहे के मजदूरी नहीं है, आज हैसियत नहीं दिखत हे, बहुत अरबपति हो, लेकिन आज आपके वास्तविक औकात ये दिखत हे कि बोलथे बनिहार मन, "अरे गा, हमर पैसा ल कतका दिन के होय, देहे नहीं, निपोर का करबो?" तो उहू मन ना भारी जांगर चोट्टई काम करत हे, मिठलबराई भी काम करत हे और जांगर चोट्टई भी काम करत हे। मैं तो आज जा देखत हूँ, अब जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, मई, जून, जुलाई, सोच ले, अब अतका दिन से मैं आत हूँ और वॉच करत हूँ, देखत हूँ। हाँ, मोर नाम के पाछू गुरुजी लगे, तो मैं तो कहा तो खाली गुरुजी हो है के, तो बड़ धोखा खा जाबे। हाँ, मोटिवेशन वीडियो चलात हूँ ना, तो समझात रहत हूँ। तो आपो ले एक आखिरी संदेश देत हूँ, जे संभलना है तो संभल जाओ। अब मिठलबराई काम ला हाथ जोड़ लेवा, कुछ जीवन में अच्छा काम करे शुरू करा, और जेन बिखर गए हे ओला समेट, जेन टूट गए हे ओला मत जोड़ा, जेन हो गे तेन हो गे, जेन कटाई करिस कर डारिस, जेन चूना लगा डारिस लगा डारिस। अब तोर पास कुछ रस्ते नहीं है, काहे कानून में जा नहीं सकच। अरे बहुत कन काम रथे का जेन नंबर 1 के नहीं रहेगा, तो नंबर 2 के सब रास्ता खुल जाहा, भर भर ले खुल जाहा, और पूरा के पूरा कपड़ा उतर जाहा, एक ठो नहीं बाँची, सब बाहुबली खतम हो जाहा, सब जतका दिमाग में सब चलते सब खतम हो जाहा। बड़ा अच्छा आदमी है गा, रमेश गुलाटी भी बहुत अच्छा आदमी है, दिग्गजका साहब भी अच्छा आदमी है, अनूप जी भी अच्छा आदमी है, आपके अनीस भाई भी अच्छा आदमी है, सब अच्छा अच्छा आदमी तो हावे तोर लंग, मोटवानी भी अच्छा आदमी है, सब अच्छा आदमी के सदुपयोग करबे, पर हाथी निकल गए, पूछी के लटका लटका रखबे, तो कंज्यूमर का करही, उपभोक्ता का करही फिर? अब आदमी नहीं गुस्साय तब तक नहीं गुस्साय, जिन दिन को माथा छरिया गए, वो दिन फिर का हो है, उपभोक्ता जाग गए। अब सब कंपनी, सब जतका तोर साइड के उपभोक्ता जिन पीड़ित हे, वो सब को जाग गए। हाँ, सब जागे पाइच। अरे भाई, मैं तो घूम घूम के आया ना, सब साइड के देखे तो क्यों, बहुत दिन से काम बतात हों ना, अंदर जब दिमाग खराब हो जाए, पहले एविडेंस इकट्ठा करे, प्रमाण इकट्ठा करे, ऑडियो रिकॉर्डिंग करे, वीडियो रिकॉर्डिंग करे, दस्तावेज इकट्ठा करे, बहुत कन चीज इकट्ठा कर डारे, तब फिर गोठियाए शुरू करे। हाँ, तब फिर गोठियाए शुरू करे। अब तो मैं तो ऑनलाइन ऑफ रिकॉर्ड बोलत हूँ अब तो, कि जेन मोर पास हवय, मोर माथा छरिया गे कहूँ। हाँ तो भैया, कल मोला दोष मत देबे गुरुजी, एक पे छोट कन काम बचे रहिस हे, एक दिन के काम बचे रहिस हे, ओकर बर ऐसे कर दे। ये 1-2 दिन के काम बचे, सुनत सुनत ने चौथा महीना है मोर, चौथा महीना हो गए कि 2 दिन के काम बचे, बस यही सुनता मैं मुर्तजा साहेब। तो मैं 22 तारीख के सुबह टाइम जाहूँ और अपन चाबी लेके आहूँ, 23 तारीख के मोर बनिहार जाहय, मोर मजदूर जाहय, मोर इंजीनियर जाहय, अब मोर काम ला पूरा कराहय। वो तो कराबेच के ही करिहूँ मैं, मोर घर हे त मैं कराबे करिहूँ भाई। दस्तावेज मोला मिल गए, तब मोर घर हे, अब मैं कराबे करिहूँ। अब मोर घसघसी हे, मोर मजबूरी हे, अब फंसा तो डारे हूँ भैया 50 लाख रुपया, तो मैं नहीं कराहूँ तब कौन कराहय? लेकिन मैं अपन काम तो करा ले हूँ, मैं कुछ लाख रुपया भी लगा ले हूँ, ओकर बाद उम्मीद मत करबे। फिर बसंत एक पैर आगे बढ़ा दिस कदम, एक बार कलम को चला दिस, हाँ तो फिर चल गए, एक बार कलम चल गए मोर यदि तो चल गए। ऑन रिकॉर्ड बोलिहूँ, वीडियो भी बोलिहूँ, चैनल भी में जाहूँ, हर चैनल में बात हो है, हर वो उपभोक्ता कानून भी में जाहूँ, हर वो जगह जाहूँ जहाँ मोर अधिकार है और जहाँ मोर साथ बेईमानी करे गए, जहाँ मोर साथ छल करे गए, जहाँ मोर घर ला खराब बनाए गए, वो सब के एक एक ठो चीज फिर पाया पाया खुलही और पाई पाई खुलही। अब ओकर बाद ये जितना भी कंज्यूमर है ना आपके, जितना भी घर वाला है, बनात हे, बन गए, सब ही जब संगठन तैयार होथे, जब आगी लगथे, तो बहुत आदमी हाथ सेके आथे, बहुत आदमी हाथ सेके आथे। और फिर भर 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 जले लागथे, तो फिर आगी दावानल बन जाथे। तो मोला दोबारा आंदोलन कर्मी करे बर क्रांतिकारी कदम उठा लेना मत उकसा भाई साहब। मोर अंदर के एक जेन है ना, वो गुस्सा जागत हे। अब रोज जाता हूँ, रोज मैं मिठलबराई सुनता हूँ। आज तो हम मिठलबराई और झूठ बोलाई के मारे मैं बहुत परेशान हो गया हूँ। अब मैं जेन दिन मोर छरिया जे है ना, वो दिन फिर मत कहबे मुर्तजा साहेब। फिर मैं अपन ना तो कलम कभी पीछे हटाऊं और ना कभी मैं पैर पीछे हटाऊं। चाहे कोई कतको बड़े बाहुबली आ जाए, कतको बड़े धन वाले आ जाए, कतको बड़े राजनीतिक के आ जाए, कतको बड़े चाहे, अरे लफा, लुचंगा, गुंडा, नंगरा, धन, कुछ आ जाए भाई, फिर अब फिर ठान ले तो फिर ठान ले। तो ये मोर वीडियो संदेश ला आखिरी में चेतावनी समझ ले, सावधानी समझ ले, कि शुभाकांक्षी समझ ले, कि ते हितैषी समझ ले, काहे के अब तोर कॉलोनी में महूं जगह ले डारे हों, तो तोर बेइज्जती के साथ मोरो बेइज्जती जुड़ गए हे, तोर अपमान के साथ मोरो अपमान जुड़ गए हे, तुहार गंदगी के साथ मोरो जीवन के स्वच्छता में गंदगी आए लगिस। अरे तुहार मिठलबरे के कारण हम मन साले ल कहाए लागेन कि एकर से जुड़े हुए व्यक्ति मन मिठलबरे होथे का के, तो ये मिला जुला सरकार बन गए हे। तो भैया, मैं हाथ जोड़ के निवेदन करत हूँ, के पूछी के मत लटकाओ। फाइनल डेट याद रखबे, चाहे कुछ समझ ले आप, कुछ भी समझ ले, समझने बर तो आजाद हच, समझे बर पूरी तरह स्वतंत्र हच, लेकिन आप गुलामी मानसिकता से कभी महान काम नहीं हो सकता और बैसाखी से कभी कोई ऊंचाई को नहीं छू सकता और अपने लोगों में पारदर्शिता नहीं होने से आदमी कोई बड़ी कंपनी खड़ा नहीं कर सकता। लोगों के साथ न्याय नहीं करने से आदमी कभी भी शिखर से नीचे धड़ाम में गिर सकता है। इस बात को याद रखना। और आप बिखर चुके हो, आप टूट चुके हो, आप संभालते संभालते थक चुके हो। अभी आपके मजदूर, एक मामूली मजदूर आपको गालियां दे रहे हैं। समझो इस बात को, इसकी नौबत क्यों आया, कैसे आया, कैसे संभालोगे? तो मिठलबरई से नहीं संभलय मुर्तजा साहेब, सच्चाई से अवगत हो, आंख म आंख मिला के देख, योजना के चालू कर। नहीं कर सकत हच तो सीधा सीधा स्वीकार कर कि हाँ भाई, मोर लंग नहीं हो सकत हे, तोर मकान अब तय कर ले। तो आदमी जेका जेका करना रही, वो खुशी खुशी अपन मकान ला पूरा करही। लेकिन रोज रोज के, रोज रोज के किचकिच किचकिच मा जेन दिमाग खराब हो जाथे और जेन संबंध खराब हो जाथे, वो तो कम से कम बाँच जाए, वो तो कम से कम बाँच जाए। आदमी ला गलती होथे तो हाथ जोड़े में कुछ दिक्कत नहीं है, लेकिन मिठलबराई करे में गुस्सा आथे और गुस्सा में आदमी कुछ भी कर देथे। तो मुर्तजा साहेब, मोर तो आज दिमाग ना माथा छरिया गइसे, काहे के मोर गइसे भाई इंजीनियर मन, उमन सब गइस देखिस, सब काम हो गए हे, पानी के टंकी लग गए, वो ये हो गए, वो हो गए, सब काम ला आज कर देथंव फटाफट कहिके। देखत हन तो वहाँ भाई कि टाइट ऑफिस, वही मिठलबराई गोठ। तो ये वीडियो संदेश ला मैं भेजत हूँ, काहे कि तुँहर लंग जाथन ऑफिस ना, तो तुँहर समय बड़ कीमती है, रहिबे नहीं करा, मिलबे नहीं करे, वो मिलथे तो वो नहीं मिले, वो मिलथे तो वो नहीं मिले। तो हमार समय कीमती नहीं है तुँहर नजर में, हमार धन की कोई वैल्यू नहीं है तुँहर नजर में, हमार मकान की कोई वैल्यू नहीं है तुँहर नजर में, यानी हमार एसेट्स की कोई कीमत नहीं है तुँहर नजर में। तो जेन दिन ना हमार नजर से गिरिहा, और हम उपभोक्ता अपन हक के लिए खड़ा हो जाओ, अड़िया के, तनतनिया के, ओ दिन मालूम होहे कि हमार समय के का कीमत होथे, हमार विचार के का कीमत होथे, हमार धन के का कीमत होथे, हमार ज्ञान के का कीमत होथे, और हमार औकात के का कीमत होथे। तो मुर्तजा साहेब, जितना बचा सकते हो बचा लो, नहीं तो डूबने के लिए तो सारा संसार पड़ा है। नमस्कार, धन्यवाद।